सीतापुर म आज भाजपा युवा मोर्चा के कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन विद्युत विभाग के घेराव करिन। अघोषित विद्युत कटौती अउ कांग्रेस सरकार के चुनावी घोषणा, बिजली बिल माफ, बिजली बिल हाफ के चुनावी वादा अभी तक पूरा नइ होइस, जेला लेके भाजपा युवा मोर्चा ह प्रदेशव्यापी आह्वान म सीतापुर भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष के नेतृत्व म कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन द्वारा सीतापुर विद्युत विभाग के घेराव करे गइस। भाजपा युवा मोर्चा के मंडल अध्यक्ष ह बताइस के आज बिजली विभाग के अघोषित बिजली कटौती के कारण हमर ग्रामीण क्षेत्र के कुटीर उद्योग अउ किसान मन ल काफी दिक्कत के सामना करना पड़े हे। किसान मन अपन फसल ल सही समय म पानी नइ दे पावत हे, जेखर कारण फसल खराब हो जाथे। सीतापुर अनुविभागीय अधिकारी राजस्व ल आवेदन दे के कहिस के जल्द से जल्द विद्युत विभाग ह अपन सुधार करय, नइ त अवइया समय म भाजपा युवा मोर्चा उग्र आंदोलन करे बर मजबूर हो जाही। आज बिजली विभाग का घेराव भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश के आह्वान पर पूरे प्रदेश में विद्युत विभाग में जिस प्रकार से भूपेश बघेल सरकार में आई, झूठा आरोप लेकर के आई सरकार में, बिजली बिल हाफ करेंगे, बिजली बिल कटौती को लेकर के, और बिजली बिल हाफ नहीं, पूरा का पूरा ये हाफ बिजली दे रहे हैं और बिल पूरा फुल दे रहे हैं। और अघोषित बिजली कटौती, गांव में किसान लोग, भाई लोग जितने भी हैं, वो अपना खेती किसानी के लिए सोलर पंप से पानी का सुविधा उपलब्ध कराते हैं और बिजली नहीं रहने के कारण उनका फसल भी नुकसान होता है। इन्हीं सभी मुद्दों को लेकर के आज भारतीय जनता युवा मोर्चा मंडल सीतापुर विद्युत विभाग का घेराव किया गया। प्रदेश के अउ खबर मन के संग फेर मिलबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।